गईली, जौनपुर जिला में छाप छोड़ी अइली। हाजीपुर बनारस के लोगवा करेले बहुते अच्छा। अरे तहाई सुना जिला आजमगढ़ के लाठी दामदार हो सहेना कोई बुघाव गोरिया। जिला आजमगढ़ के लाठी दामदार हो सहेना कोई बुघाव गोरिया। जाना तो नहीं तोहरा जिला के किला, मौका पे खड़ा ना हो खेला। एक बेरी जे भी आ जाला हवा कोरा में रहे के सोचेला। गलिया में आके कमरा हिलाइन तो हिल गइल सगरी गाँव। एक बार सट के देखा जिला आजमगढ़ के लाठी दामदार हो सहेना कोई बुघाव गोरिया। जिला आजमगढ़ के लाठी दामदार हो सहेना कोई बुघाव गोरिया। लखनऊ हरदोई के लोगवा चुम्मा मांगे दे के दाम हो। सटी के देखा होई नम